ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। केंद्रीय सड़क परिवहन अउ राजमार्ग मंत्री ह प्रदेश म राजमार्ग परियोजना बर 10,000 करोड़ रुपया के दे हे मंजूरी। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग ह राज्य सेवा मुख्य परीक्षा 2023 के परिणाम करिन घोषित। अउ मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के दौरान दक्षिण छत्तीसगढ़ म भारी बरसा होय के दे हे चेतावनी। कोनो-कोनो जगह म गाज गिरे के जताय गे हे संसो। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय सड़क परिवहन अउ राजमार्ग मंत्री नितिन गडकरी ह प्रदेश म राजमार्ग परियोजना बर 10,000 करोड़ रुपया के मंजूरी दे हे। ए पइसा ले राज्य म चार ठिन नवा राष्ट्रीय राजमार्ग परियोजना के रिपोर्ट तियार करे जाही। आज नई दिल्ली म मुख्यमंत्री विष्णुदेव साय के संग समीक्षा बैठका के दौरान केंद्रीय सड़क परिवहन अउ राजमार्ग मंत्री ह राष्ट्रीय राजमार्ग परियोजना उपर गोठबात करिन। मुख्यमंत्री ह केंद्रीय मंत्री ल धन्यवाद देवत किहिन कि पइसा के मिले ले राज्य के आर्थिक अउ सामाजिक विकास म तेजी आही। मुख्यमंत्री ह किहिन कि राज्य सरकार ह जम्मो परियोजना मन ल बेरा म पूरा करही, संगे संग हर हफ्ता कामकाज के समीक्षा करे जाही। समीक्षा बैठका के दौरान केंद्रीय मंत्री श्री गडकरी ह रायपुर ले विशाखापट्टनम के बीच बनइया सड़क के पहिली दौर के काम बेरा म पूरा करे उपर प्रदेश सरकार के अधिकारी मन ल बधई दीन हे। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग ह राज्य सेवा मुख्य परीक्षा 2023 के रिजल्ट ल घोषित कर दे हे। ए परीक्षा म 3597 उम्मीदवार मन परीक्षा दे रिहिन, जेमा ले 703 परीक्षार्थी मन ल साक्षात्कार बर चुने गे हे। परीक्षा परिणाम आयोग के वेबसाइट म अपलोड करके देखे जा सकथे। मुख्य परीक्षा पास करइया परीक्षार्थी मन ल साक्षात्कार के एक दिन पहिली अपन मूल दस्तावेज ल सत्यापन बर लोक सेवा आयोग के ऑफिस म जाना जरूरी हे। परीक्षार्थी मन के साक्षात्कार के तारीख अउ पूरा जानबा आयोग के वेबसाइट म जारी कर दे जाही। जानबा के मुताबिक, छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग ह पाछू साल 2023 म 17 ठिन आने-आने सेवा मन बर 242 पद म भर्ती बर विज्ञापन जारी करे रिहिन, जेखर प्रारंभिक परीक्षा 11 फरवरी 2024 के होय रिहिस। राज्य सरकार ह आने-आने विभाग मन के 3700 ले जादा पद मन म भर्ती के काम शुरू कर दे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के निर्देश उपर वित्त विभाग ह अब तक करीबन आठ ठिन विभाग मन म भर्ती बर अपन मंजूरी दे हे अउ संगे संग खाली पड़े पद म भर्ती के काम ल लेके जम्मो विभाग ह अपन-अपन प्रस्ताव बनावत हे। भारतीय दूरसंचार विनियामक प्राधिकरण, ट्राई ह प्राइवेट रेडियो प्रसारक मन बर डिजिटल रेडियो प्रसारण नीति कार्यान्वयन उपर एक ठिन परामर्श पत्र जारी करे हे। ट्राई ह निजी रेडियो प्रसारक मन बर डिजिटल रेडियो प्रसारण नीति के कामकाज ले जुड़े आने-आने मुद्दा उपर हितधारक मन के टिप्पणी के प्रक्रिया के शुरुआत करे हे। हितधारक मन 28 अक्टूबर तक परामर्श पत्र उपर अपन टिप्पणी कर सकथे। त उहें, आकाशवाणी ह अपन एनालॉग मीडियम वेव अउ शॉर्ट वेव रेडियो प्रसारण नेटवर्क के डिजिटीकरण के शुरुआत करे हे अउ अपन अभी के 38 ठिन एनालॉग ट्रांसमीटर ल डिजिटल ट्रांसमीटर म बदले हे। आकाशवाणी ह एफएम बैंड म घलो डिजिटल रेडियो तकनीक के ट्रायल करे हे। डिजिटल रेडियो प्रसारण एनालॉग रेडियो प्रसारण म कतकोन सुविधा दिही। राज्य सरकार डहार ले रायपुर के साइंस कॉलेज मैदान म 5 अउ 6 अक्टूबर के सैन्य प्रदर्शनी राखे गे हे। ए सैन्य प्रदर्शनी म युद्धक टैंक T-90 के संगे संग कतकोन नवा-नवा सैन्य उपकरण मन ल देखे बर राखे जाही। ए उपकरण मन के प्रयोग हमर सेना मन ह दुश्मन मन उपर करथे। ए सैन्य प्रदर्शनी म सैनिक पैरा जंपिंग, खुखरी dance, daredevil motorcycling riding अउ घुड़सवारी के घलो प्रदर्शनी करे जाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह लोगन मन ले अपील करत किहिन हे कि जम्मो मन ह ए कार्यक्रम ल देखे बर आवंय। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। स्वच्छता ही सेवा अभियान म ए बेरा प्रदेश म कतकोन कार्यक्रम राख के लोगन मन ल साफ सफाई के बारे म जागरूक करे जात हे। इही कड़ी म गौरेला पेंड्रा मरवाही जिला के ग्राम पंचायत बंसीताल म आज विकासखंड स्तरीय कार्यक्रम होइस, जेमा पढ़इया स्कूली लइका मन डहार ले स्वच्छता दौड़, रैली, रंगोली, पेंटिंग, प्रश्नोत्तरी, निबंध अउ कविता लेखन प्रतियोगिता के कार्यक्रम होइस। कार्यक्रम म मरवाही विधायक ह लोगन मन ल साफ सफाई करे के शपथ देवइन। ओती जशपुर जिला अउ सत्र न्यायालय परिसर म राखे गे स्वच्छता अभियान म प्रधान जिला अउ सत्र न्यायाधीश मंसूर अहमद के संगे संग प्रधान कुटुंब न्यायाधीश गीता नेवारे, जिला सत्र न्यायाधीश शैलेश अच्युत पटवर्धन के संगे संग जम्मो जिला न्यायालय, परिवार न्यायालय अउ जिला विधिक सेवा प्राधिकरण के कर्मचारी मन ह मिलके न्यायालय परिसर म साफ सफाई करिन। एती पद्मश्री फूलबासन बाई ह बताइन कि राजनांदगांव जिला के मां बम्लेश्वरी जनहित कार्य समिति ह अब्बड़ बेरा ले साफ सफाई के क्षेत्र म काम करत हे, जेमा 2 लाख माईलोगिन मन ह जुड़े हवय। ओमन प्रदेश के लोगन मन ले ए अभियान ल अउ आगू बढ़ाए के अपील करे हे। राजनांदगांव जिला हमर मां बम्लेश्वरी जनहितकारी समिति के तत्वाधान में लगातार स्वच्छता अभियान ल लेके काम करत हन, जेमे 2 लाख महिला जुड़े हे। वास्तव में स्वच्छता हम अपन गांव ला, अपन घर ला, हमर गांव अउ हमर समाज ला हम आगे बढ़ान जन सहयोग से, तो बड़े से बड़े काम होथे। काबर कि स्वच्छता से ही हम स्वस्थ रहेंगे, स्वच्छता से ही हम हमर समाज ला आगे बढ़ा सकथन। हम 2003 से लगातार स्वच्छता में लेके काम करत हन। सोच बदलेंगे तो शौचालय के उपयोग होही, सोच बदलेंगे तो हमर गांव एक भविष्य बदलही, एक स्वर्ग की तरह बनही अउ हम स्वस्थ रहेंगे, अच्छा रहेंगे। अउ यही अभियान ला लेके मां बम्लेश्वरी जनहितकारी समिति लगातार अभियान ला चलात हे। आप जम्मो झन ला झारा झारा नेवता हे कि अपन घर, परिवार अउ गांव ला स्वच्छ सुंदर गांव बनाओ अउ जिला बनाओ। राष्ट्रीय पोषण माह के मौका म रायपुर के डॉक्टर राधाबाई शासकीय नवीन कन्या महाविद्यालय म 2 दिन तक चलइया चित्र प्रदर्शनी आज ले शुरू हो गे हे। ये प्रदर्शनी केंद्रीय संचार ब्यूरो रायपुर डहार ले लगाए गे हे। पोषण माह के मौका म प्रदर्शनी के संगे संग कतकोन आने कार्यक्रम करे जात हे, जेमा कॉलेज के छात्र छात्रा मन ह घलो भाग लेवत हें। दुरूग जिला के आनंद सरोवर प्रजापिता ब्रह्मकुमारी आश्रम बघेरा म नशा मुक्त भारत अभियान के मौका म आज जिला स्तरीय कार्यक्रम राखे गिस, जेखर शुभारंभ सांसद विजय बघेल अउ विधायक गजेंद्र यादव ह करिन। ए मौका म ओमन नशा मुक्ति प्रचार रथ ल हरा झंडी देखा के भेजिन। जशपुर जिला के स्वामी आत्मानंद अंग्रेजी माध्यम विद्यालय मनोरा के प्राचार्य आर.बी. निराला ल निलंबित कर दे गे हे। ए प्राचार्य डहार ले स्कूल म काम करइया महिला कर्मचारी, शिक्षिका अउ छात्रा मन के संग गलत व्यवहार करे के शिकायत मिले रिहिस। अब पेश हे मौसम के हाल। मौसम विभाग के मुताबिक एक ठिन द्रोणिका कोंकण ले दक्षिण पूर्व मध्य प्रदेश तक बने हे अउ संगे संग प्रदेश म बंगाल के खाड़ी ले घलो नमी आवत हे। अवइया 24 घंटा के दौरान एक दू जगह म गरज चमक के संग हल्का ले मध्यम वर्षा होय के संभावना हे, त उहें कोनो कोनो जगह म गाज गिरे के संसो जताए गे हे। मौसम विभाग ह दक्षिण छत्तीसगढ़ म भारी बरसा होय के चेतावनी दे हे। एती लोकल प्रभाव ले आज मंझनिया राजधानी रायपुर के कोनो कोनो जगह म तेज बरसा होइस। अउ अब थोरकुन समाचार सार म। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज नई दिल्ली स्थित छत्तीसगढ़ भवन म राज्यपाल रमेन डेका ले मिलिन। ए मौका म उप मुख्यमंत्री अरुण साव ह घलो साथ म रिहिन। जीएसटी के तहत कंपनसेशन सेस के पुनर्गठन बर मंत्री मन के समूह बनाए गे हे। केंद्रीय वित्त राज्य मंत्री पंकज चौधरी के अगुवई म बनाए गे ए समूह म छत्तीसगढ़ के वित्त मंत्री ओपी चौधरी ल सदस्य नियुक्त करे गे हे। अग्निवीर म भर्ती बर होय ऑनलाइन प्रवेश परीक्षा म पास होय अभ्यर्थी मन बर 4 ले 12 दिसंबर तक रायगढ़ म भर्ती रैली राखे जाही, जेमा प्रदेश के 33 ठिन जिला मन के 8556 अभ्यर्थी मन शामिल होही। अउ दुरूग जिला के रानीतराई पुलिस ह एक ठिन गाड़ी ले गांजा तस्करी करत तीन झिन आरोपी मन ल गिरफ्तार करे हे। एखर तीर ले 5 किलो ले जादा के गांजा जब्त करे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्रीय सड़क परिवहन अउ राजमार्ग मंत्री ह प्रदेश म राजमार्ग परियोजना बर 10,000 करोड़ रुपया के दे हे मंजूरी। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग ह राज्य सेवा मुख्य परीक्षा 2023 के परिणाम करिन घोषित। अउ मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के दौरान दक्षिण छत्तीसगढ़ म भारी बरसा होय के दे हे चेतावनी, कोनो-कोनो जगह म गाज गिरे के जताए हे संसो। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।